देखले देखा अब तो देवदा मत को मत पड़ी पांच सरसरी संगत मने हालपा काली पर कथा हेतिले साथी है कि ए देवदा मत को पूजा अर्चना करने वाले मकर मने हाला असल आसा चला चला साथी के पूजा करने वाले मकरा हाला हे भोला शंकर पिलाटू बेले मो बापा मो कहछि प्रभु ए नकुलिया बस्त्र लोक मन मते छोटर बड़ करछंती तथापि मो आपण पाखरे किछि अपेक्षा करेनी प्रभु हेले आछि ए नकुलिया बस्त्र लोक करा मनस्कामना निमंती आपण के निकटरे मो पूजा अर्चना करिछि ए मानकर मनस्कामना पूर्ण कर ठाकुरी ए मानकर मनस्कामना पूर्ण कर अरे संग हाले संग ई महादेवंक मंदिर कासिले खाली बस्तिर का पाई प्रार्थना करिका के बेहले निज पाई काहे के प्रार्थना करना निज बाबा गणे मागे बोले संगत मने देखा तम चाय जा तम से अच्छा आवे नकुलिया बस्त्र लोक माने खुशी रहली मु सदा सर्वदा खुशी रहबी मकरिया अले फुली काणिल्या ते कथा फिरला तेले फिरने न तमको सोहला जाय की सातार छैला इले तमर मनर मणिस मागी पनि इमा म मन मणिस हां चेमन बोली किछि भी नहीं लो संगता अले काणिल्या मागरे पुणी काय लाज करते मा नाही नाही दियाना सेमती किछि नाही सेमती ताल काही भी कण कहला अले सका हाले संग जदी काही बने ना ताले तम सहित काटी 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 नहीं लो बोला अले तम जद मस्त कथा बने ताले मो कासे त कथा भी कहलो असल आसा तमन म मन मस्त के देखिबा चाहछि ना हाला ठीक अछि म पकड़ चले सा तमक म मन मस्त के देखि देबिले बकरा हाला असल बोला काटिला सेई दिलपाड़ देखि परछ हाला हां सेई थी मां से दिलपाड़ आले पडली
ମୋ ମନେ ମୋର ସେ ଅଛନ୍ତି ସଙ୍ଗତ 17 କିଲୋ ହାଲୋ ହଁ ଚାଲ ଯାଅ ଦେଖିକି ଆସିବୁ ଲୋ ସଙ୍ଗତ ঠিক আছে লা अरे बोला कौन तमने मते दौड़छ बैठल ଆଲେ ଆପା ହାଲୋ ହଁ ସେଇଠି ଜଣେ ମଣିଷ ରକ୍ତାକ୍ତ ଅବସ୍ଥାରେ ପଡିଛି हे भगवान तब सब कौन को जैसे संगत मने সত কহলি না तारे ठीक से बोला मते सेठी की चल संगत से मनुष्य भजे दिन आले पाके चल जाय हम देखिर बोला मकरा চলে चल देखले देखा से देवता माधव का गुफा अछि से बाबूटा तांको अचेत अवस्था फेरी आछिथिले मकरे माने ହାଲୋ खेले देखो ना के तो बेखेते जी जाछंती देखिबा तो गोडी राजकुमार बोली देखे जाछंती संगता ହାତ आस साथे के हमें तांको ठिकाना पछे बोले मकरा চলে চলে आसलो बोला हालो ए बाबू कौन है କାହିଁକି ଡାକିଲ एथर तम देह केमती लगुछि ଭଲ ଲାଗୁଛି ଭଲ ଲାଗୁछि ତ ହଁ ହେଲେ ମନ୍ଦିର ବେଳେ ସେ ଖାଇଲେ କେମିତି ପଡ଼ିଗଲେ ଯେ ଏ କଥା ମୁଁ ବି ଜାଣିନି ସାଙ୍ଗମାନେ ସହିତ ବୁଲିବା ପାଇଁ ଆସିଥିଲି ମୁଣ୍ଡରେ ଗୋଟେ କ'ଣ ବାଜିଗଲା ମୁଁ ସେଇଠି ପଡ଼ିଗଲି ତାପରଠୁ କ'ଣ ହେଇଛି ମୁଁ ନିଜେ ବି ଜାଣିପାରିଲିନି ହେଲେ ତମ ସାଙ୍ଗମାନେ ଗଲେ କୁଆଡ଼େ ବା ଏ କଥା ବି ମୁଁ ବି ଜାଣିନି ଏ ଭଗବାନ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ତମେ ତ ଏନେ ଏକୁଟିଆ ଅଛ ଘରକୁ ତ ଯାଇପାରିବନି ତମେ ଯଦି ତମ ଠିକଣା କହନ୍ତି ତାହେଲେ ଏ ମୋ 4 ଜଣ ଭଉଣୀ ତମକୁ ତମର ଘର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଛାଡ଼ି ଦେଖି ଆସନ୍ତି ତା ତ ଠିକ କଥା ମତେ ଯିଏ ନୂଆ ଜୀବନ ଦେଇଛି ତା ପରିଚୟ କ'ଣ ମୁଁ ଜାଣିପାରିବିନି ମୋ ପରିଚୟ ହଁ ତମ ପରିଚୟ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ବାବୁ ଶୁଣିଲେ ପରିଚୟ ମୋର କୁହ ମୁଁ ହେଉଛି ଏଇ ରଙ୍ଗଣୀ ରାଜ୍ୟର ସେଇ ସାଇପଲ୍ଲୀରେ ମୋ ଘର ଆଉ ମୋ ନାଁ ହେଉଛି
अंजलि अंजलि तमे सत तम अंजलि ना मो अंजलि ना जाको पिलाटी दिन खोजतले से अंजलि तमे ना तब कण मत आगर जानिछ आगर जानी छे माने अरे केमिति जानिबि ने तमे तम पिला दिन संग थरे जे मन पकेला से नाय कलर लुचकाली खेल बर कन्या खेल तमे कन्या के मोबर आमे केते संगे खेली दिले ए सब भूली जाई छ ना करा एले तमके मु तमके जानि पलिनी बाबू मते जानि पेला ने अरे मोबरा किरा कण आचल कइला तमे किराण हां मन पड़ला नहीं तो सेमिति बोले किछि भी मन पड़नी तमे एमती का खोछ आओ अरे तमे सतिर मते चिनि पड़ला ना करा जमर बिनो हेला मगे तो ठीक जानी छी कौन जानि तमे मो अंजलि आओ जाको पिलाटी दिन होते दे भला बातले से अंजलि छ तमे आज मु मते तमको बहुत भला पाउछि प्रिय पागल हो जाय छ तम प्रेम रे अरे मु जदी जानि थाती तमे एते बड़ पागल बोली ताले से खाइरी तमको केबे भी उधा कर न थाती तमे एमती का खोछ आओ अरे मो भला वे तम ग्रहण करबे कथा तमे एमती का खोछ कर तुमको जानि कि चिन्नी तुमको भल पाबे केमती तब कर मु चमारी भल पाइनी ए अंजलि पाणीला आज पसंद देखे जाइछ हे चकेते सुंदर प्रेमर काळ पागल अंजलि हे चकेते सुंदर प्रेमर काळ पागल हे चकेते सुंदर प्रेमर काळ पागल मुकलब मारा तुम मन चरा मुकलब मारा तुम मन चरा तुम प्रेम करा मते अधीरा रानी अब तुमरा रानी अब तुमरा रानी अब तुमरा कौन है ना तब राजी जने के छी कहले तमको मु जानि कि चिर तमे चिबो कि नहीं कहला तुम एमती के कुछ अरे थरे तो बुझे चेष्टा करो से पिला दिन को तो थरे टे भाभी के देखा ना जमर बिनो पिलाटे दिन आरो भल पाई देले बोली गले के मिजी तुम्हारी सपन देख के निदा हुए नहीं आके पिलाटे दिन आरो भल पाई देले बोली गले के मिजी तुम्हारी सपन देख के निदा हुए नहीं आके सागर पारी का मीरा मौत करूबी उजाला सागर पारी का मीरा मौत करूबी उजाला आखिर का जला आखिर नीला आखिर का जला आखिर नीला सम प्रेम कला मते अधीरा रानी बुतो मरा रानी बुतो मरा रानी बुतो मरा
ए अंजलि तुमको तो जोड़ा के चेष्टा करने को पाई कहली तुमको जमन भल पाई बोली तुम्हार जीवन में कहला ମୁଁ ତମକୁ ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯିବି ଯେ ପ୍ରିୟା ସତ କହୁଛି ମୁଁ ତମକୁ ସେଇ ପିଲାଦିନରୁ ଆଜି ଯାଏଁ ବହୁତ ଖୋଜିଛି ହେଲେ କେମିତି ଖୋଜିକି ପାଇନଥିଲି ଆଜି ଯେତେବେଳେ ପାଇଛି ତମକୁ ଛାଡ଼ିକି ଯିବା ପାଇଁ ମୋର ଜମାରୁ ଇଚ୍ଛା ନାହିଁ ହେଲେ ତମକୁ ଏଠି ଯିବାକୁ ପଡ଼ିବ କାହିଁକି ନା ତମକୁ ମୁଁ ଭଲ ପାଇନି କି ଜାଣିନି କି ଚିହ୍ନିନି ମଧ୍ୟ ତମେ ସତ କହୁଛ ସତ କହୁଛି ତମେ ଯଦି ମୋତେ ଚିହ୍ନକି ଜାଣ ମୁଁ ଏଠି ରହିବି କାହିଁକି ଠିକ୍ ଅଛି ମୋ ଜୀବନ ବଞ୍ଚାଇଥିବାରୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ମୁଁ ଏବେ ଆସୁଛି ହେଲା ସତରେ ଚାଲିଯିବି ନା ଯାଉନ ସତରେ ମୋତେ ଚିହ୍ନି ପାରିଲା अरे जाओ ना कदा हेलो सदराज मु भारी खुशी सतर्कला मो पिलेजर साथ काजी मु साक्षात करी सारी चिलो संगता खेलिना ताके मी अजनते राग करबा भारी मजा लाଗୁଛି नाही सतरी एची मो पिलेजर सांगले संगता हेलो से तो रागी जचती डाकिबी क्राकी दियाला से आसीबी ना हाँ हाँ ठीक से ताले डाकिचिले संगता डाकला डाक ए प्रिया କ'ଣ ହେଲା କାହିଁକି ଦେଖିଲା ଆରେ କୁହ ନା ତମର ସ୍ୱପ୍ନ ପଡ଼ିଯାଇଛି ନା के किलो ତମେ ଡାକିଲା ପରା हाँ मारे तो काम काज किसी ने खाली तुमको डाकी भी नहीं ତମେ ସତରେ ମୋତେ ଡାକିନ जब मैं ତାହେଲେ ମୋତେ ସେମିତି ଲାଗିଲା କାହିଁକି तमे ना पागल हो जाई से बेम लाଗୁଛି ଠିକ୍ ଅଛି ତମେ ଯେତେବେଳେ ଡାକିନ ମୁଁ ରହିବି କାହିଁକି ମୁଁ ପାଗଳ ହେଇଯାଇଛି ସେଥିପାଇଁ ମୋତେ ଏମିତି ଲାଗୁଛି ମୁଁ ଏଠି ଚାଲି ଯାଉଛି ହେଲା चरकी माते जाना पिला दीनारा प्रेमिका ଏଇନା ତମକୁ ମନେ ପଡ଼ିଲା ନା ସବୁ ହେଲେ ମୋ କଥା ବିଶ୍ୱାସ କରୁନି ତମେ ଯଦି ମୋ ଅଞ୍ଜଳି ହେଇଥାନ୍ତ ତାହେଲେ ମୋ ଭଲ ଭାଇ ନିଶ୍ଚୟ ଗ୍ରହଣ କରିଥାନ୍ତ ତମେ ମୋ ଅଞ୍ଜଳି ହେଇ ହେଇନଥିବ ହେଲା चरकी माते जाना पिला दीनारा प्रेमिका चरकी माते जाना पिला दीनारा प्रेमिका तुम चारी दिले हाथा बांधू आइए बिसाते मुबिसा ଆରେ ଖାଇଦିଅ ପକଡ଼ା ମନା କରୁଛି चारी दिले हाथा बांधू आइए बिसाते मुबिसा चरकी माते जाना पिला दीनारा प्रेमिका चरकी माते जाना पिला दीनारा प्रेमिका तुम्हें चारी दिले हाथा बांधू आइए बिसाते मुबिसा ଆରେ ଖାଇଦିଅ ନା चारी दिले हाथा बांधू आइए बिसाते मुबिसा ଆଉ ଯେମିତି କହୁଛି ଖାଇଲେ ପୁରା ଭଲ ଭଲ ତ ଖାଇଦେଲେ। କ'ଣ ଅଛି ସବୁ କାହିଁକି ଏମିତି ଅଛ ଖାଇଲେ ପୁରା ଭଲ ଭାବେ ହେଉଛି ଆଉ କ'ଣ ହବ ହେଲେ ମତେ ତ ତମକୁ ଭଲ ପାଏନି ତମକୁ ଚିହ୍ନି ନ ଜାଣେ ତମେ ତ ମୋର କେହି ନୁହଁ ତାହେଲେ ମୋତେ ଭଲ ପାଉଛ କାହିଁକି ସବୁ ଝିଅ ବୋଲି ମତେ ଭାବନାହିଁ ପ୍ରେମିକା ତୁମ ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଛି କର ନାହିଁ ନିରାଶା ସବୁ ଝିଅ ବୋଲି ମତେ ଭାବନାହିଁ ପ୍ରେମିକା ତୁମ ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଛି କର ନାହିଁ ନିରାଶା ରହିପାରିବିନି ତୁମ ବିନା ମନ ମନ୍ଦିରେ ଦେବତା ସିନା ରହିପାରିବିନି ତୁମ ବିନା ମନ ମନ୍ଦିରେ ଦେବତା ସିନା କରେଲ ଛାଡ଼ିକି
मते जाना दिल प्रेमिका छाड़ के मते जाना दिल प्रेमिका तुम्हें छाड़ी दिले हाथा बंद कई दे साथे अरे खाए दो ना तुम्हें छाड़ी दिले हाथा बंद कई दे साथे मुंडिसा खाए दो मुकरे एसब कौन हो कहीं एमती अच्छ कहले पूरा भल पाए ना बोली तुम चली जाओ ना कहीं सतर बल पानी सत कौच भल पाए ना सत्य कौच सत सतर पाइप कहूँ तुम एठ जीव कि ना ठीक अच्छी जाऊँ अरे जाए ना ताले रही कहीं देखे देखे भल पाइसे बोली कहीदेली किती देखे जाऊँ जाओ ना जाओ ना जाओ ना सतर चल गला ना कड़ा है मगे तो नहीं जानी मो अंजलि को मुझे बहुत भल पाऊँ और से मत बहुत भल पाती ए अंजलि सत कहला तुम कौन सतर मत भल पाए ना मुझे ठीक जानी प्रिया तुम मत पिला दिन भल पाच आम भल पाइबा कौन ये जन्मर आम भल पाइबा हूँ 7 जन्मर मु तुम बिना तुम मो बिना बचब केमी ए प्रिया आस ना अंजलि ए अंजलि अरे आसना प्रिया तुम कौन सतरे आसबनी अंजलि ए प्रिया अरे आसना मत बाड़ी की सेठी लुचि जाइए ना ए तुमको पचारे तुम मत बाड़ी ना तो मत बाड़े लखे सत कौच बाड़े ना ताले बाड़े लखे तो बाड़े सत कह एमती गोटे ब्रह्मचारी देवी ना सेत बेले छिड़ब मत है सत कहवा कि नाई क्या पचार अरे कौन अरे कह एत लाज कर कौन अच्छी कहबी कहबे क्या पचार अरे कौन आमे सांग बड़ीला तुम सांग बड़ी माने अंजलि अंजलि तमें मत बाड़ी की कौटे लुचि जाइच अरे मो आगे सामने को आसे ना अरे मो भल भाई के ग्रहण कलनि मत लुचे की बाड़ुच अरे मो आगे सामने को आस अंजलि अंजलि ए मत बाड़ी की सेठी लुचि जाइच एठी आस ना कौन तुम मत बाड़ी ना नहीं तो सत कह बाड़ी कि नहीं सत कहब ना एमती गोटे ब्रह्मचारी देवी हाँ बड़ी नहीं कहीं बड़ेल नहीं कह किए डाकल तुमको मत डाकने देखे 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 केते मिछ के बकेले चोर मन आछि धरा पड़ जाइछि कंटा धरा पड़ जाइए तम पछ पटेलुछि सब सुई सारिछि कौन शुणी अरे कौन शुणी शुण एया सुनिछि जी तम कहतिला ए प्रिया हाय तते के चल गए हम भल पाउछि 7 जन एमती कहली ताले सब शुणी पकईछ हाँ प्रिया ताले टिके आस अरे आस ना एमती चमके पड़ कौन आ डाकिले पूरा आस ना डर को जाओ अरे आस मो
এই ମୁଁ ତ ତମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଉଛି ପ୍ରିୟା ସତରେ ସତ କହୁଛି ତମେ ଯେମିତି ଟିକେ ମୋ ସହିତ ଅଭିନୟ କରିଥିଲ ମୁଁ ମଧ୍ୟ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଥିଲି ଯେ ମୋ ଅଞ୍ଜଲିଟା ମତେ କେତେ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ସତ କହୁଛ ସତ କହୁଛି ଏ ପ୍ରିୟା ପିଲାଦିନ ଅଛି କେବଳ ମୁଁ ତମକୁ ଅପେକ୍ଷା କରି ଆସିଛି এই ହଁ ପ୍ରିୟା ସତ କହୁଛ ସତ କହୁଛି ତମେ ସତରେ ମତେ ଭଲ ପାଉଛ ନା ତମକୁ ନା ଏ ଜୀବନ ଠାରୁ ମୁଁ ଅଧିକ ଭଲ ପାଏ ତାହେଲେ ଗୋଟେ ଦିଅ ନା ଗୋଟେ ଦିଅ ଭଲ ପାଉଛନ୍ତି ତ ଗୋଟେ ଦିଅ କଣ ଗୋଟେ ଚୁମାଟେ ଦିଅ ଏ ମା ସମସ୍ତେ ଦେଖୁଛନ୍ତି ଲାଜ ମାରିଛୁ ସମସ୍ତେ ଦେଖୁଛନ୍ତି ବୋଲି ଆମ ଭଲ ଭାବେ ଭୁଲିଯିବ ନା କଣ ଦିଅ ନା ଗୋଟେ ତ ମାଗୁଛି ଗୋଟେ ତାହେଲେ ଦିଅ ନା ଠିକ ଅଛି ଦେଇ ଦଉଛି ବାବା ଦିଅ ନା ଅଞ୍ଜଳି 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 ଏଇଠି ଆଉ ଗୋଟେ ଗୋଟେ ଦିଅ ହେଲା ତମ ପରେ କହିଲେ ଗୋଟିଏ ବୋଲି ଗୋଟେ ତ ମାଗୁଛି ନା ଏଠି ଗୋଟେ ଦେଇଦିଅ ସତରେ ପିଲାବେଳେ ଯେମିତି ଦୁଷ୍ଟ ଥିଲ ଏଇଠି ସେମିତି ଦୁଷ୍ଟ ଅଛ ମା ତମେ ଏମିତି କି ଭାବୁଛ ଦଉଛି ଦଉଛି ଗୋଟେ ଦିଅ ନା ଅଞ୍ଜଳି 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 ଆଉ ଗୋଟେ ଶେଷ ଥର ପାଇଁ ଗୋଟେ ଦିଅ ନା ଗୋଟେ ଦିଅ ଛେନା ଗୁଡ ଅଛି ଯେ ଦେବି ଏଇଠି ଗୋଟେ ଦିଅ ନା ଜମାରେ ବି ଦେବିନି ଆରେ ଗୋଟେ ତ ଦିଅ ନାଇଁ ମାନେ ନାଇଁ ଦବନି ତ ନାଇଁ ସତ କହୁଛ ସତ କହୁଛି ଠିକ ଅଛି ଆଜି ଚୁମାଟେ ମାଗୁଛି ଦଉନ ନା ଆଜି ଯିବି ଆମ ଭଲ ଭାଇ କଥା ବାପାଙ୍କୁ କହିବି ସତରେ ତାପରେ ଆମ ବାହାଘର ତାପରେ ବସରେ ଅଛି ଆଉ ତାପରେ ଦୁଇ ତିନିଟି ଛୁଆ ଜନ୍ମ କରିଦେବା ହେଲା ଆରେ ଏମିତି ଲାଚେ ଯାଉଛ କଣ ତମେ କଣ ସତରେ ମତେ ପାବନି ନା କଣ ପାଗଳ ଆଗ ବାହାଘର ତ ସରିଯାଉ ତାପରେ ସଫଳ ଦେଖିବ ଠିକ ଅଛି ଆଜି ଯିବି ମୋ ବାପାଙ୍କୁ କହିବି ତାପରେ ଆମ ବାହାଘର ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଏଇନେ ଚାଲ ଶୀଘ୍ର ଆଉ ବାପାଙ୍କ ସହିତ ଆମ ଭଲ ଭାବେ ବିଷୟରେ କଥା ହେଇନି ଯାଅ ଠିକ ଅଛି ଆସିଛି ପ୍ରିୟା ଯାଅ ତାହେଲେ ତମର କଣ ହେଇଛି ମତେ ଏତେ ବଡ ବଡ ଆଖିରେ ଅନେଇଛି କଣ ପାଇଁ କହିଲ ଆଲେ ସାଙ୍ଗ ଆମକୁ କଣ ହେଇଛି ଜାଣିଛ କଣ ହେଇଛି ଆମକୁ ନା ପ୍ରେମର ରୋଗ ହୋଇଯାଇଥିଲା ସତରେ ହଁ ଭଲ ହେଇଛି ହେଲେ ମତେ ଦେଖି ଏମିତି ହସ କଣ ପାଇଁ କହିଲ ଆଲେ କିଛି ବି ଜାଣିପାରିନଥିଲ ନାଇଁ ତ ଆଲେ ସାଙ୍ଗ ଆରେ ସାଙ୍ଗ ତାହେଲେ କଣ ସେ ବାବୁକୁ କିଏ ଚୁମା ଦେଉଥିଲା ନା ତମେ କଣ ସବୁ ଦେଖି ସାରିଛ ଆମେ ଲୁଚି ଲୁଚି ସବୁ ଦେଖିଛୁ ଭଲ କରିଛ ଦୁଷ୍ଟ କରି ମାନେ କାଲେ ସଙ୍ଗତା ହେଲା ସେ ମତେ କଥା ଦେଖି ଯାଇଛନ୍ତି ସଙ୍ଗତା ତାଙ୍କ ବାପାଙ୍କ ସହିତ କଥା ହେଇ ଆମ ବାହାଘର କରିବା ପାଇଁ ତାଙ୍କ ସହିତ ମୋର ବାହାଘର ହେଲେ ତମେ ସତରେ ଖୁସି ତ ହେଲା ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଏଇ ଖୁସି ମନରେ ଆମେ ନିଜ ନିଜ ଘରକୁ ଫେରି ଯିବ ମକର ଚାଲ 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 हाँ।